रे। अब काई कर्तृत्वेती जर राजेंद्र राठोड न आपणो रमेश पवार हे जिल्हा प्रमुख छ। अब वो जसो हम हमार जमारे छ, तम भी जमावा, काई नहीं तो जय भवानी, जय शिवाजी, सतरंगी जोटो करो। म्हणजे जमावा लागी। वसो म केरो छू, जता जो पक्ष लिया, का सामाजिक तमने काम करेन ये तो करो, पण राजकीय पक्ष तम कती पक्ष रो, तो हम तमने नानू केवाळ छेनी की पक्ष सोडन हमार सोबत आ जाओ। वो तो करो, तमार जमा, तमने पद मळी जाओ। परंतु जना समाजेर विषय आवछ, जना धोळे झेंडा रेट, जय सेवालाल करन हम एक काम करू। ई भूमिका लेन काम करू। राजपाल भाऊ बरोबर को हा बात। राजपाल भाऊ केरो छ फक्त 40, पण तमने म कूछू, 288 मतदारसंघ छ महाराष्ट्र विधानसभा। तमने मालूम छेनी की आपणे आबे ताई एकत्र कोनी वे दिने। 100 मतदारसंघेम आज परिस्थिती छ, 100 मतदारसंघेम। अरे 100 मतदारसंघेम राजपाल भाऊ जसो को 40 तो गोरमाटी आमदार पडत, परंतु आपण तीनचा इन मिन दुसरेर झोरा वटारेचा भगंदरी ती। बरोबर छ? बरोबर। आणि 100 जागा अशी छ, 100 जागा। अरे जत हम गोरमाटी ठरवू शकाचा, केन विधानसभा मेलेरो न केन घर मेलेरो। पण ई विचार तम करी जाओ, ई विचार कर। अरे तम किंग ही बणोनी, किंग मेकर ही बणोनी। किंग म्हणजे इंग्लिशेम कच राजा, आणि किंग मेकर एन कच की राजान बणावाळ कोण। तमार दोईम गणती कुणी वेरी, तमनेन कोई मानेनी। तम जेन मतदान दोचो, तमनेन कचरेम समज जावच। कने विचार करत, निवडणुके मोठी मोठी वात सोडत तमार कन, हनु करदाचा, तनु करदाचा, नंतर तांडे जाऊन कोई आयनी। म्हणून मालम छ की गोरमाटीन काई तितीन बकरा दे दिने, निवडणुकीम दारू दे दिने, नाचेम होळीम फगवा दे दिने, आणि वेगो गोरमाटीन बस वतराच देवा लागा। हनु मत करो भाई।